जतका स्वर्ग के आनंद हे, वो सिलहाटी के माटी में हे। अउ आमा खोचे कलगी, सरसों के पागा पिंवरा। अभी आमा जब मौर लगे, देखत हो, फर आने वाला हे, लेकिन मौर लगे अभी। आमा खोचे कलगी, सरसों के पागा पिंवरा, सरग के आनंद इहें हवय, देखव मोर जंवारा। जोरदार ताली बजाओ, ऐसे ही मधुर गीत लेके आई भाई शशि भूषण सनेही जी। स्वागत है। मैं तुंहर गांव के डेहरी ल माथ नवाए हंव। बड़ भागी अंव सिलहाटी म मैं बुलाए हंव। मानत हंव के मैं नानकुन तिनका अंव। मानत हंव के मैं नानकुन तिनका अंव। फेर का कम हे के सबके असीस पाए। फेर का कम हे के सबके असीस पाए हंव। माँ शारदा ल प्रणाम करत हंव, आप मन के पावन देवभूमि सिलहाटी ग्राम ल प्रणाम करत हंव, आप सब प्रबुद्ध जन, विद्वत जन ल प्रणाम करत हंव। विद्वत जन एकर बर कहत हंव, कवि सम्मेलन वही होथे जहां विद्वान मन बसथे। आज सिलहाटी में कवि सम्मेलन करके आप मन साबित करे हव कि ये विद्वान मन के बस्ती हे। आदर्श मंच ल प्रणाम करत हंव, जेमा हमर प्रदेश और देश के बड़े-बड़े कवि विराजमान हे। बहुत अच्छा कवि सम्मेलन चलत हे। आप मन के आशीर्वाद ताली के रूप में मिलना चाहिए। काहे मैं बिलाईगढ़ से 300 किलोमीटर दूर से आप मन के बीच आए हवं, तो सबसे ज्यादा मोला आशीर्वाद आपके चाहिए। थोड़ा साउंड बढ़ा भाई। बहुत अच्छा कवि सम्मेलन चलत हे। श्री महंत जी हमर मंच संचालन करत हे। हालांकि घर के संचालन एकर श्रीमती जी करथे, ए बेचारा के हाथ में नहीं हे संचालन ह। एक दिन एकर श्रीमती कथे, ये डायरी ला के लिखत रहे घर में कविता। कहाथे, "काय करत हस तुहा?" कहाथे। मैं कथे, "कविता लिखत हंव।" "भाई गो," कहाथे, "कुछ लिखे विखे जाना नहीं हे, अउ सोझे धर के का का लिखत रहथा?" कहाथे। "अरे इसने कथस," कहाथे, "अभीच्चे देख तोर बर सुनाथंव," कहाथे, "कविता।" "अच्छा, लेव सुनाव," कथे एकर इहाँ भाभी जी। कहाथे महंत जी, "तुम जो कह दो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं," कहाथे। "तुम जो कह दो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं," कहाथे। एकर इहाँ भाभी जी कहाथे, "चुपे रहा, वो 15 दिन होगे पपीता पाके हे कोला मा, तेला नहीं टोरे सकत हा," कहाथे। "अब एती चांद तारे टोरिहा," कहाथे। मैं हा आप मन के बीच में तीन प्रकार के कविता सुनाए के प्रयास करे हंव, जेमा पहली बचपन के सुरता कराहूं आप मन ला, फिर एक व्यंग सुनाहूं, फिर गीत म आहूं अपन। काहे आज के लइका मन खेलेच नहीं जाने, मोला देख के चिंता होथे। एक लइका एक बार माटी दे जात रहे, एक झन डोकरा मर रहे त रिंगटोन मोबाइल में सेट कर रहा है, रिंगटोन बाज गे ओतके बेर, कहाथे, "अकेले अकेले कहाँ जा रहे हो?" कहाथे, "हमें साथ ले लो जहाँ जा रहे हो।" अजीब अजीब लइका। ये महंत जी के शादी में एक लइका रिंगटोन बजा दिस, जब दुल्हन ला लेके आत रहन, कहाथे, "साथ आज हम तूफान ले चले, संग अपने मौत का सामान ले चले।" तो ये गड़बड़ हो जाथे कई बार। तो मैं हा बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया, बढ़िया। काहे सब कवि पत्नी पीड़ित हे, बढ़िया, बढ़िया कहाथे, मोला झन कही करके, मन के सबके पोल जानथंव मैं हा, है ना? एवं सब पत्नी पीड़ित हे, तरह अलग-अलग जगह बरामद किए गए हैं। श्री महंत जी हमारे पत्नी पीड़ित संघ के अध्यक्ष हे अभी वर्तमान में। तो मैं आप मन ला सीधा अपन बचपन के वो दिन स्वागत, स्वागत। याद दिलाना चाहत हूँ, जेमा आजकल के लइका मन नहीं खेले, देखे भी नहीं मिलत हे आज। तो मैं बचपन के दिन एकर बर याद दिलात हूँ, मोला लगथे जिंदगी के सबसे सुनहरा पल यदि कोई हे तो वो बचपने हे। अब बचपन ले सुनहरा दिन अउ जिंदगी में हे कहाँ? दू घरी प्रेम के जी लो, कल के का ठिकाना हे। क्या बात, क्या बात। का लेके आए रहे इहाँ त का खोना अउ पाना हे। ए माटी ला हे उपजे तन, इही माटी म मिलना हे। ए माटी ला हे उपजे तन, इही माटी म मिलना हे। ये दुनिया घर नोहय ककरो, बस आना अउ जाना हे। ये दुनिया घर नोहे ककरो, बस आना अउ जाना हे। तो आप मन के बीच में रखथंव बचपन के वो दिन। आप मन ला भी 20 साल पुराना अपन बचपन याद करना हे, जब मैं कहाँ गे वो बचपन के दिन कइहाँ। स्वागत, स्वागत। तो सुनो आप मन, टायर के पहिया चलावन, कतको तरिया म धूम मचावन। वाह। टायर के पहिया चलावन, कतको तरिया म धूम मचावन, अउ जिहाँ चाहे बेफिक्र घूमन, बिना समय गिन, कहाँ गे वो दिन? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। गिल्ली डंडा गोटी के खेल, पैरा म भूंज के खावन बेल। गिल्ली डंडा गोटी के खेल, पैरा म भूंज के खावन बेल, सोना अउ चांदी ले महंगा हमर लोहा टीन, कहाँ गे वो दिन? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जाड़ के दिन म भुर्री तापन, चिरहा पेंट ला कपड़ा कापन। जाड़ के दिन म भुर्री तापन, चिरहा पेंट ला कपड़ा कापन, अउ पीपर पान के बनावन बीन, कहाँ गे वो दिन? वाह, वाह। संगी ला आवत देख के डबकन, पाछू ला के आँखी ल छपकन। आप मन के ताली कमी होथे। संगी ला आवत देख के डबकन, पाछू ला के आँखी ल छपकन, अउ कहन ले मोला चीन, कहाँ गे वो दिन? तरिया म बइठे गप मारन, मछरी धरे बर गरी डारन। तरिया म बइठे गप मारन, मछरी धरे बर गरी डारन, अउ पानी म कूदे के बेर गिनन, 1, 2, साढ़े नंबर 3, कहाँ गे वो दिन? ये हमर बचपन के दिन रहिसे। अउ बचपन के दिन जब बीत जथे, त इसने हालत हो जथे, पत्नी पीड़ित कवि मन असन। ते मन बर दू पंक्ति प्रस्तुत करथंव, ये मन बर, कवि मन बर। स्वागत। घर के रहिन बाबू दुलरुआ, बात बात म चढ़े गुस्सा तरुआ। शादी के पहिली घर के रहिन बाबू दुलरुआ, बात बात म चढ़े गुस्सा तरुआ, घरवाली करा बदरा कस भाव होगे, जब ले मन के बिहाव होगे। ये तो आज ये मन के हाल होगे हे। आप मन के बीच में एक व्यंग रखथंव। आज देखथंव मैं समाज में बहुत सीधा साधा लइका मन जेल काटत हे। आज पीड़ा होथे, कलम कथे मोला लिख, तो आज प्रयास करे हंव। आज देखत हर जगह हाईटेक होगे, नवा जमाना आ गे हे। ये कइसे नवा युग आत हे? आप मन एक चिंता के ओर लेगिया और साथ ही आपके आशीर्वाद मिलते रहना चाहिए। आज देखत हन कइसे कइसे दिन आत हे, कइसे नवा युग आत हे। देखो, पति ल पत्नी आँखी देखावत हे, बात बात म मुंह फुलावत हे। पति ल पत्नी आँखी देखावत हे, बात बात म मुंह फुलावत हे, अउ एको कनी कछु कहबे तो दहेज प्रथा म फंसावत हे। ये कइसे नवा युग आवत हे? घूमत हे एती, घूमत ओती, फेर कभू नइ जावे देखे ल खेती। घूमत हे एती, घूमत ओती, फेर कभू नइ जावे देखे ल खेती, अउ सास ससुर ल पहिली बहुरिया खाना खावत हे। ये कइसे नवा युग आवत हे? आदर करे न छोटे बड़े के, खुद बइठे अउ जेठ खड़े हे। आदर करे न छोटे बड़े के, खुद बइठे अउ जेठ खड़े हे, अउ अपन तो पति ल नाम लेके बुलावत हे। ये कइसे नवा युग आवत हे? अउ नवा युग केवल पत्नी में नइ आथे भाई साहब, आज हमर समाज के ऊपर भी नवा युग आत हे। बताथंव तीन पंक्ति में आप मन ला। दया मया सहयोग सिरावत हे, सबो कोती स्वारथ के बादर छावत हे। दया मया सहयोग सिरावत हे, सबो कोती स्वारथ के बादर छावत हे। देख तो दुर्घटना गिरे परे ल छोड़ के मोबाइल में कहूँ वीडियो बनावत हे। ये कइसे कइसे दिन आवत हे? एक ठन आहे नवा बीमारी, संचर गे दुनिया म सारी। एक ठन आहे नवा बीमारी, संचर गे दुनिया म सारी। टूरा पहाड़ म चढ़ के लेवत हे सेल्फी, त टूरी झरना में सुसुआ लमावत हे। ये कइसे कइसे दिन आवत हे? घर म चाउर तेल न दार, अउ पावर देखबे त कोनो जमींदार। घर म चाउर तेल न दार, अउ पावर देखबे त कोनो जमींदार। बाप दारू ढारे त बेटा चखना बनावत हे। ये कइसे कइसे दिन आवत हे? ये आज समाज के तकलीफ हो गे हे। अब मैं आप मन ला सीधा छत्तीसगढ़ संस्कृति के ओर लेगथंव। काहे मैं छत्तीसगढ़ संस्कृति गीत भी गाथंव और ये व्यंग भी, तो आप मन ला आशीर्वाद आप मन के सतत मिलना चाहिए। छत्तीसगढ़ी बात करथंव, छत्तीसगढ़ी गीत गाथंव, अपन ये छत्तीसगढ़ बर मोला अभिमान हे। अउ इहें मैं जनम पाए, ये तो मोर भाग्य आय, चंदन कस ये धरती मोर स्वर्ग के समान हे। एकरे लिए मैं जीथंव, एकरे खातिर मरथंव। एकरे लिए मैं जीथंव, एकरे खातिर मरथंव, अउ एकरे लिए तो मोर सब कुर्बान हे। अउ छत्तीसगढ़ के धुर्रा माटी, खेलेंव जिहां भौंरा बांटी, मोर हिरदय म बसे मोर स्वाभिमान हे। तो ये हमर छत्तीसगढ़ के एक परिचय दे के प्रयास करथंव आप मन ला। ओकर बाद गीत से परिचय देहूं अपन छत्तीसगढ़ के। हमर छत्तीसगढ़ के परिचय सुनव। जिहां खेले लइका मन उड़न बांटी, गिल्ली डंडा भौंरा बांटी। जिहां खेले लइका मन उड़न बांटी, गिल्ली डंडा भौंरा बांटी, लुगरा पहिने सियनहिन, त सियनहा धरे टेड़गा लाठी हे। ये हमर छत्तीसगढ़ के माटी हे। शादी बिहाव म जिहाँ गुदुम बाजय, तेल वही म पारा भर नाचय। शादी बिहाव म जिहाँ गुदुम बाजय, तेल वही म पारा भर नाचय, अउ ढेड़हा मड़वा डार काटय, त ढेड़हिन पर्रा धर जाथे चुलमाटी ए। ये हे मोर छत्तीसगढ़ के माटी ए। मया पीरित के बात करोइया, साग मांग के भात खवइया। मया पीरित के बात करोइया, साग मांग के भात खवइया, अउ बबा ठगय जिहाँ जतका अपन नाती ए। ये हे मोर छत्तीसगढ़ के माटी ए। बढ़िया, बढ़िया। पहिने नंगमोरी ककनी बनोरिया, मुड़ ढांक के चले बहुरिया। पहिने नंगमोरी ककनी बनोरिया, मुड़ ढांक के चले बहुरिया, कान म बाली, नाक म नथनी, अउ पाँव म पहिने सांटी ए। ये हे मोर छत्तीसगढ़ के माटी ए। बढ़िया। अब आप मन के बीच में यहाँ एक गीत रखथंव, जेमा छत्तीसगढ़ महतारी अपन स्वयं के परिचय देथे। स्वागत। अरे पपैरी महानदी में, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। अरे पपैरी महानदी में, खारून सोंढूर इंद्रावती में, अरे पपैरी महानदी में, खारून सोंढूर इंद्रावती में, भारत माता के बेटी दुलारी आंव, छत्तीसगढ़ महतारी आंव तोर, छत्तीसगढ़ महतारी आंव। चारों कोती हरियाली लहरावंव, धान के कटोरा कहावंव। चारों कोती हरियाली लहरावंव, धान के कटोरा कहावंव। बोंय तिंवरा के उनहारी आंव, छत्तीसगढ़ महतारी आंव तोर, छत्तीसगढ़ महतारी आंव। अंगना म जेकर तुलसी माता, परछी म हे ढेंकी जांता। अंगना म जेकर तुलसी माता, परछी म हे ढेंकी जांता। अउ गोंदा के फुलवारी आंव, छत्तीसगढ़ महतारी आंव तोर, छत्तीसगढ़ महतारी आंव। मोर संग तोर जिनगी चलय, जीव जंतु नर नारी पलय। मोर संग तोर जिनगी चलय, जीव जंतु नर नारी पलय। तोर जिनगी के संगवारी आंव, छत्तीसगढ़ महतारी आंव तोर, छत्तीसगढ़ महतारी आंव तोर, छत्तीसगढ़ महतारी आंव। आप मन के बीच एक और गीत रखथंव, जेमा छत्तीसगढ़ महतारी ह अपन प्रिय पुत्र, मतलब बेटा ओकर मजदूर किसान ल उठा के कहत हे, "बेटा उठ, सुबह होगे।" अउ समय सूर्योदय के सिर्फ ठीक पहिले। ये धरती ल मैं काबर माता कथंव बार बार, काबर कि ये धरती सिर्फ धरती न हे, ये सचमुच हमर माता हे। आप मन के ताली मिलते रहना चाहिए, आशीर्वाद। मैं 300 किलोमीटर दूरिहा से आए आपके बीच। ये भुइयां भुइयां ही नो हे, ये हमर माता ये। क्या बात! जियत मरत के हे जुड़े एकर ले नाता ये। बढ़िया। माथ नवाओ अउ रखो एकर जतन करके। क्या बात, क्या बात! माथ नवाओ अउ रखो एकर जतन करके। ये हमर पुरखा वंशज के भाग्य विधाता ये। ये हमर पुरखा वंशज के भाग्य विधाता ये। आप मन के बीच गीत रखथंव, जेमा छत्तीसगढ़ महतारी अपन प्रिय पुत्र, अपन बेटा किसान ल उठा। स्वागत, स्वागत। उठ जाग, जाग, जाग रे किसान, उठ जाग, जाग, जाग रे किसान। खेती बारी बुलावय, होगे देख गा बिहान। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। खेती बारी बुलावय, होगे देख गा बिहान। उठ जाग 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 रे किसान, उठ जाग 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 रे किसान। रतिहा पहागे, भुइयां अंजोरागे, बोरिंग म पानी भरे माईलोगिन आगे। रतिहा पहागे, भुइयां अंजोरागे, बोरिंग म पानी भरे माईलोगिन आगे। रउत के होवत हे हांका परान, रउत के होवत हे हांका परान। उठ जाग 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 रे किसान, उठ जाग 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 रे किसान। अंगाकर के गोरसी थोर थोर सुलगत हे, गुढ़ेरिया अउ मैना अंगना म चहकत हे। क्या बात, क्या बात। अंगाकर के गोरसी थोर थोर सुलगत हे। बढ़िया, बढ़िया। गुढ़ेरिया अउ मैना अंगना म चहकत हे। क्या बात। दाई पीसत हे जांता म पिसान। क्या बात। दाई पीसत हे जांता म पिसान। उठ जाग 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 रे किसान, उठ जाग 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 रे किसान, उठ जाग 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 रे किसान, उठ जाग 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 रे किसान। खेती बारी बुलावय, होगे देख गा बिहान, होगे देख गा बिहान, होगे देख गा बिहान। आप मन के बीच 2 मिनट के एक अंतिम गीत अउ प्रस्तुत करत हंव, फिर मैं अपन स्थान ग्रहण करिहंव। ये छत्तीसगढ़ महतारी के हम सबन पुत्र, अउ आप सब ला मैं समर्पित एक गीत प्रस्तुत करत हंव। एक मुक्तक पढ़त हंव छत्तीसगढ़ महतारी बर। स्वागत। अन्न कुंवारी धान के उगइया तैं, सबके भूख प्यास के हरोइया तैं। बढ़िया, बढ़िया। भुइयां छत्तीसगढ़ हमर मइया, भुइयां छत्तीसगढ़ तैं हमर मइया, महतारी कस जतन करोइया तैं, महतारी कस जतन करोइया तैं। एक गीत रखथंव जो मैं अपन छत्तीसगढ़ वासी आप सब भाई बहन मन ला ये गीत ला मैं समर्पित करत हंव आप मन के लिए। सोना बरोबर धान उगा लव, जांगर पेर तकदीर बना लव। सोना बरोबर धान उगा लव, जांगर पेर तकदीर बना लव। अपन आप ला पहिचानव गा, मोर कहना मानव गा, मोर कहना मानव गा। तैं चाहबे का नइ कर देबे, पहाड़ फोड़ नदिया मोड़ लेबे। अरे तैं चाहबे का नइ कर देबे, पहाड़ फोड़ नदिया मोड़ लेबे। कछु करे बर पहिली ठानव गा, मोर कहना मानव गा, मोर कहना मानव गा। सुधारो संगी तुम अपन जीना, धरती चीर बहाओ पसीना। सुधारो संगी तुम अपन जीना, धरती चीर बहाओ पसीना। नींद ला अब जागव गा, मोर कहना मानव गा, मोर कहना मानव गा, मोर कहना मानव गा, मोर कहना मानव गा। जोरदार ताली भाई शशि भूषण सनेही पर। बहुत बढ़िया। गांव, खेत खलिहान, चिरई चुरगुन सबो के बात ल बताइस, बहुत प्रेरक रचना पढ़िस, जागो जागो गो किसान।